खबर छत्तीसा म अब आगू बढ़बो अउ बात करबो रायपुर के। प्रदेश भाजपा अध्यक्ष के रूप म पूर्व केंद्रीय मंत्री विष्णुदेव साय पदभार ग्रहण करिस। कोरोना वायरस के चलत पदभार ग्रहण के दौरान सीमित संख्या म पार्टी के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन उपस्थित रहिन, जेमा रायगढ़ अउ जशपुर जिला ले भी लोगन शामिल होइन। प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह अउ नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक, राष्ट्रीय महामंत्री सरोज पांडेय, पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल सहित प्रदेश के प्रमुख नेता मन शामिल होके साय ला बधाई देन। विष्णुदेव साय रायगढ़ लोकसभा क्षेत्र ले लगातार चार बार सांसद रहे हे। साय के अध्यक्ष बने म इहां उत्साह जरूर देखे ला मिलत हे, फेर बदले हालात म बड़े चुनौती भी हे। दू बार 2006 ले 2010 अउ 2014 म जब अध्यक्ष रहिन हे, त भाजपा के प्रदेश म सरकार रहिस। अब विपक्ष के रोल म अलग तेवर ले काम करे के संगे संग पार्टी के गुटबाजी ले भी निपटना भी एक चुनौती होही। हालांकि अइसे माने जाथे कि विष्णुदेव साय नम्र अउ सौम्य स्वभाव के कारण विरोधी मन ल भी अपन बना लेथे। साय के आघू सुप्त पड़े भाजपा म जोश अउ उत्साह भरना भी एक चुनौती होही।